हिन सिंध जे वैरन खे मटाइण लाइ उथी पो हिन माउ खे धारनि खां बचाइण लाइ उथी पो होश ऐं मूं दूध जियां शेर बबर थी ज़ालिम खे निपोड़े कच्चो खाइण लाइ उथी पो जो सिंध जो खाए ऐं पोइ सिंधी न सॾाए गैरनि जे घरनि खे तूं जलाइण लाइ उथी पो सिंध ऐं सिंधियुनि ते ज़मीर मुसाफ़िर जी जल सां सचो साथ निभाइण लाइ उथी पो बदनाम थी चुकी है लेकिन शम्स प्यार हिनमल जजन के भी बदनाम उठ जाग सिंधी उठ जाग सिंधी घण कुर्ब कया थई गैरन ते असा के भी उम्मीद है तोर हम कयो पैरन ते हई पाण कुहाड़ो पेरन ते जज साहब ईंदा इस्तदा कंदा ऐं उठ जाग सिंधी घण कुर्ब कया थई गैरन ते तोर हम कयो पैरन ते हई पाण कुहाड़ो पेरन ते थी साधु कई जो सब्र ॾिस धारिया देस अंदर हाणे थोर तिरड़ी जॾ फट थी जेरन ते हाणे थोर तिरड़ी जॾ फट थी जेरन दुश्मन जो साथी हल अॻिते हक़ हिसाब ॾींदे चंद टकन जी लालच